આજે નાનકણા સાહિત તરીકે ઓળખાય છે આ પ્રસંગે રાજકોટ શહેરમાં પણ ગુરુ નાનક દેવજીના જન્મ જયંતિ નિમિત્તે ધાર્મિક કાર્યક્રમ કીર્તન તથા લંગરની વ્યવસ્થા કરવામાં આવી હતી શીખ સમાજના ભક્તોએ મોટી સંખ્યામાં ઉપસ્થિત રહી અને શ્રદ્ધા વ્યક્ત કરી છે વધુ સમાચાર માટે જોતા રહો આરપી ગુજરાત ન્યૂઝ રાજકોટ સતનામ

वैसे तो गुरु नानक हमारे सिंधी और सिख धर्म के गुरु है पर गुरु नानक ने खुद कहा है कि मैं धर्म की कोई भी जाति पाति नहीं करता सभी धर्म को हमारे गुरुद्वारे में आने की पूरी इजाजत है मथा टेकने की इजाजत है लंगर प्रसाद लेने की इजाजत है हमारे गुरु नानक साहब कभी भी किसी धर्म का कोई भी कुछ भी अलग से नहीं करते हैं वो बोलते हैं सब एक ही है आज गुरु नानक जयंती पे तीन दिन से हमारे गुरुद्वारे में पाठ चल रहा है और आज सुबह से लंगर प्रसाद की तैयारी चल रही है। पहले तो सारी संगत लो वाहगुरु जी का खालसा वाह और सारी संगत लो गुरु नानक देव जी के प्रकाश करो की लख लखाई है गुरु नानक देव जी ने सारे सिखों और सारी दुनिया સવારના અખંડ પાઠ સાહેબ ભોગ થશે પછી બપોરે કીર્તન થશે કીર્તન અંદરથી બહારથી રાગી લોકો આવ્યા છે રાગીઓ દ્વારા કીર્તન નું આયોજન કરવામાં આવ્યું છે પછી એના પછી લંગર કીર્તન પછી લંગર અનેરો ઉત્સાહ છે અનેરો ઉત્સાહ અને આખા સંગત ની અંદર બધાને બહુ ઉત્તમ ઉત્સાહ અને ગુરુ નો ગુરુ પરબ આવે એ બધા રાહ જોતા હોય છે અને બહુ સરસ માહોલ છે અને મારુતિ જાત એકો પહેચાન ગુરુ દેવજીનો આ સંદેશ હતો कि भाई बदा मारसो ने एक जात चौ वर्ण एक वर्ण बनाया तो चार चार वर्ण ने भेगा कर एक वर्ण बनायु कि तो कोई ऊंच नहीं कोई नीच नहीं राजा भी और रंग भी वो सारे संगत में बैठ के एक साथ नगर सकते हैं और कोई भेदभाव नहीं होता चारों वर्णों में से आप आके सेवा कर सकते हो नगर की लंगर किसी भी प्रकार हाँ किसी भी प्रकार की संगत की सेवा कर सकते हो कीर्तन की सेवा कर सकते हो फिर लंगर होल में सेवा सब कर सकते हो सारी सेवा कर सकते हो गुरु नानक देव जी ने मानु की जात एक हो पहचान मनुष्य है वो ही एक जात है वो जात पात के चक्रों में से लोगों को बाहर निकाला